ओम नमो भगवती वासुदेवाय नमो। नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। आज भिडियो रे आमे आपण मानकु कहिबा पई जाउछु विशेष भाबरे 2 दिन महाभविष्यवाणी विषय। आगामी 2 दिन आपणकर किपरि कटिबो, किपरि आपणकर संपूर्ण दिन को पूरा स्पेंड करिवे, किपरि 2 दिन स्थिति रहिबो, केउ सब जिनिस रे आपणको फायदा मिलिबो, ता सहित केउ सब जिनिस रे आपणको सावधानता अवलंबन करबा पई पड़िबो। ए 2 दिन रे आपणको लव लाइफ रे स्थिति रहिबो, आपणको कैरियर रे स्थिति किपरि रहिबो। जदि कहबा 2 दिन रे महाभविष्यवाणी रे आपणकर कैरियर रो स्थिति किपरि रहिबो, आ स्वास्थ्य विषय रे मध्ये हम आपण मानकु कहिबो कि स्वास्थ्य आपणकर भलो रहिबो कि खराब रहिबो। आ वीडियो शेष रे म आपण मानकु किछि उपाय विषय रे मध्ये कहिबी, जहा द्वारा आपण ए आगामी 2 दिन रो भविष्यवाणी रो 2 दिन को बहुत भलो साब्यस्त करि परिबे। तेणु आगो को वीडियो आरंभ करबा पूर्वरु हमर आपणको रिक्वेस्ट कि जदि आपण आम चैनल रे नुआ आछंती तो चैनल को सब्सक्राइब करंतु, आ संगरे नोटिफिकेशन बेल को मध्ये ऑन करंतु, जहा द्वारा समय समय रे नुआ नुआ वीडियो रो नोटिफिकेशन आपणको पाखरे पहुंचे जिवो। तो आसंतु जानिबा किपरि रहिबो आपणको पई विशेष भाबरे आगामी ए 2 दिन रो महाभविष्यवाणी रो स्थिति। तो सबुठारु प्रथमे कहिबा कि कोन ए 2 दिन रे सतरे आपणको पई पॉजिटिव रहिबा पई जाउछि। जदि विशेष भाबरे कहिबा आपणको पई ए दिन रे सफलता प्राप्त करिवार बहुत भलो स्थिति बनुछि। संतान पक्षंक ठारु संतुष्टि मध्ये आपणको विशेष रूप रे प्राप्त हेबो। समय अनुसार संतानक सहयोग मध्ये आपणको प्राप्त हेबो। ता सहित संतानकर कार्यकलाप तथा घर परिवार आवश्यकता उपरे आपण विशेष भाबरे आगको बढ़िबा पई ट्राई करिवे। आपणकर संचार कौशल विस्तारता आसीबो। ता सहित आपण प्रतिटी जिनिसरु विशेष भाबरे आगको बढ़िबे। आ बहुत ही लाभ आपणको प्राप्त हेबो। नुआ नुआ फ्रेंड्स आपणकर बनिबे, नुआ योजना मध्ये आपण करिवे, जहा द्वारा आपणको बहुत ही अधिक सफलता मिलिबो। लंबा समय जहाँ भी अटक रही कार्य तो से कार्य आपण करिवे, आपणको उन्नति मिलिबो। या सहित जदि विशेष भाबरे कहिबा आपणक पई दूर यात्रा हेबो, जहाँ आपणक पई अति लाभदायक सिद्ध मध्ये हेबो। ता सहित से सबु द्वारा मध्ये आपणको बहुत अधिक लाभ मिलिबो। या सहित आपणकर मान सम्मान रे मध्ये वृद्धि घटिबो। मल्टीनेशनल कंपनी रे कार्य करुतबा लोकंक पई मध्ये ए समय बहुत ही भलो समय रहिबो। आपणकर अनेक महत्व आकांक्षा विशेष भाबरे पूर्ण हेबार संभावना रही, जहा द्वारा आपणक मन बहुत ही प्रसन्न रहिबो। पाठ पढ़ा संबंधित ए दिन रे आपणको बहुत ही भलो सफलता मध्ये प्राप्त हेबो। भूमि भवन वाहन किणे किणी पाई दिन आपणकर बहुत भलो रहिबो। एहा सहित जदि विशेष भाबरे कहिबा आपण निजे निज उपरे बहुत अधिक भरोसा करिवे। राजनैतिक क्षेत्र रे लाभ आपणको विशेष रूप रे प्राप्त हेबो। ता सहित ए 2 दिन रे जदि हम आपणको कहिबु संतानक प्रति आपणकर व्यवहार काफी भलो रहिबो। संतानकर व्यवहार द्वारा आपण काफी संतुष्ट हेबे। विद्यार्थी को तांको परिणाम रे ए दिन रे विशेष रूप रे सफलता प्राप्त हेबो। जो दिन पाई आपण परिश्रम करितिले से परिश्रम रे सफलता मिलिबो। ता सहित आपण आपणकर ज्ञान को बढ़ाइबा आ लोकंक द्वारा निजर विचार बांटिबारे आपण समर्थ हेबे। आपण अन्यर जरूरत को ध्यान रे रखिकी सामान्य ठारू अधिक विचारशील मध्ये नजर आसीबे। ता सहित आपणकर इच्छा आपणको सहयोग करिबा पई प्रेरित मध्ये विशेष भाबरे करिवो। मित्र भाई बंधु इत्यादि सह बहुत ही भलो संबंध आपणकर रहिबो, जहा द्वारा काम कार्य सहित घर परिवार रे मध्ये जणे आउ जनक प्रति काफी भलो संभावना उत्पन्न मध्ये करिवे, जहा द्वारा आपणक मन बहुत ही प्रसन्न रहिबो। आसंतु जानिबा ए दिन रे आपणक पई कोन नेगेटिव रहिबो। कौनसी प्रकार वित्तीय निवेश पई ए दिन आपण भाबी चिंती के आगो को बढ़ंतु। कौनसी क्षेत्र जदि विशेष भाबरे आपणको सुलझा नहीं कि आपण काम करबा पई ट्राई करंतु, एहा आपणक पई काफी भलो रहिबो। ता सहित ए दिन रे आपण कौनसी अजणा स्थिति उत्पन्न मध्ये होई पारे, तेणु टिके सावधान रहतु। एहा सहित जदि विशेष भाबरे कहिबा आपणको आपणकर कार्य क्षेत्र रे टिके ध्यान देबार आवश्यकता रहिछि, कारण आपणक विरुद्ध रे ए दिन रे कौनसी षडयंत्र होई पारे, किंबा आपणक विरुद्ध रे किए कौनसी चाल मध्ये चली पारे, जोथि पई आपणको मान हानि रो स्थिति उठेबाकू पड़िबो। आपण आपणकर कार्य पूरा ईमानदारी सह करंतु,
କାହାକୁ ବି ପଇସା ଅଯଥାରେ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଫେସ୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଅଫିସ୍ ବା କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ସହକର୍ମୀଙ୍କ ଉପରେ ଭରସା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣ ଏପରି କରୁଛନ୍ତି ତ ସେସବୁ ଆପଣଙ୍କ ଭରସାର ନାଜାଇଜ ଫାଇଦା ମଧ୍ୟ ଉଠାଇ ପାରନ୍ତି, ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଲୁଚି ଛୁପି ନୁକସାନ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ, ଯେଉଁ କାରଣ ପାଇଁ ଅଫିସରେ ଆପଣଙ୍କର ଛବିକୁ ନୁକସାନ ଉଠାଇବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ପଡ଼ିପାରେ। ତେଣୁ ଆପଣ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ସାଥୀ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ସମର୍ଥନ ଦେବେ, ଆଉ ସମୟ ଆସିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ସବୁକିଛି ବଦଳିଯିବ, ଆଉ ଯାହାର ପରିଣାମ ସ୍ୱରୂପ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟାପାରିକ ଜୀବନ କାଫି ବହୁତ ଭଲ ଆଉ ଶୁଭଦାୟକ ରହିବ। ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ସହ ମଧୁର ସମ୍ବନ୍ଧ ହେବାର ବିଶେଷ ରୂପରେ ସମ୍ଭାବନା ବନୁଛି, ତଥା ଆବଶ୍ୟକତା ଅନୁସାରେ ସବୁ ଜାଗାରେ ଜୀବନସାଥୀଙ୍କର ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ସେଥିପାଇଁ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହ ମଧୁର ସମ୍ବନ୍ଧ ବନେଇ ରଖିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଏହା ସହିତ ଯଦି କହିବା, ଆପଣଙ୍କୁ ଏ କଥାର ଧ୍ୟାନ ମଧ୍ୟ ରଖିବାର ଅଛି କି ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ଆପଣାପଣ ଏସବୁରେ ଚାଲିକି ଆପଣ ଆଗକୁ ବଢ଼ିବେ। ତା ସହିତ କୌଣସି ସମ୍ପର୍କରେ ବେଶୀ ଜିଦ୍ଦିପଣ ରଖନ୍ତୁ ନାହିଁ। ଭାବି ଚିନ୍ତିକି ଆପଣ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଏ ଦିନ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ଜୀବନ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ଦିନ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଏ ଦିନର ଆପଣଙ୍କୁ ଅବଶ୍ୟ ହିଁ ଲାଭ ଉଠାଇବାର ରହିଛି। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବେ ଏ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ ଓ କ୍ୟାରିୟର ସ୍ଥିତି କିପରି ରହିବ। ଏ ସମୟ ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଶୁଭଫଳଦାୟକ ରହିବ। ବ୍ୟାପାର ଧନ୍ଦା ଆପଣଙ୍କର ଭଲରେ ଚାଲିବ, ଆଉ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର କାଫି ମଜବୁତ ରହିବ। ଏ ସମୟରେ ଆପଣଙ୍କୁ ଆକସ୍ମିକ ଧନ ଲାଭର ଅନେକ ହିଁ ଯୋଗ ବନୁଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ମନ ବହୁତ ହି ପ୍ରସନ୍ନ ରହିବ। ତା ସହିତ ଯଦି କହିବା, ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟରୁ ଏ ଦିନରେ ବହୁତ ଭଲ ଲାଭ ମିଳିବ, ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟରରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ଥିତି ବହୁତ ହି ମଜବୁତ ରହିବ। ଯଦି ଆପଣ କୌଣସି ମିତ୍ରଙ୍କ ସହ କିଛି ବ୍ୟାପାର କରୁଛନ୍ତି ତ ସେସବୁ ଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ବିଶେଷ ଭାବରେ ଅଧିକ ଲାଭ ମିଳିବ। ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ଏ ଦିନ ମିଲା ଜୁଲା ମଧ୍ୟ ରହିବାକୁ ଯାଉଛି। ବିଦ୍ୟାର୍ଥୀଙ୍କ ପାଇଁ ଏ ଦିନ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା, ଅନ୍ୟମାନଙ୍କର ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ପ୍ରଭାବିତ କରିବ। ସେଥିପାଇଁ ନିୟମିତ ଏବଂ ଭଲ ଦିନଚର୍ଯ୍ୟାର ଆପଣ ପାଳନ କରନ୍ତୁ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଖାଦ୍ୟପେୟ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଏ ଦିନରେ ଆପଣ ବିଶେଷ ଭାବରେ ସ୍ନାନ କରିସାରିବା ପରେ ଗୋଟେ ନଡ଼ିଆକୁ ବିଶେଷ ଭାବରେ ହଳଦିଆ ବସ୍ତ୍ରରେ ବାନ୍ଧିକି ଆପଣ ଗରିବ ଲୋକଙ୍କୁ ବାଣ୍ଟେଇ ଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ଗାଈକୁ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ଓ ଆପଣ ବିଶେଷ ଭାବରେ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳାର୍ଘ୍ୟ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଯାହା ବି ଛୋଟ ମୋଟ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଚାଲୁଛି, ଯାହା ବି ଅଶାନ୍ତି ଚାଲୁଛି, ସବୁ ଦୂର ହେବ ଆଉ ଶୁଭଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ଆମକୁ କମେଣ୍ଟ କରିକି ନିହାତି ଜଣାଇବେ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମଧ୍ୟ କରିବେ। ଧନ୍ୟବାଦ।